नमस्कार, जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर यूट्यूब चैनल मनोज निधि सीजी ब्लॉग म। त संगवारी हो, आप मन कैसे हो? आशा करत हो स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। त आज के ब्लॉग वीडियो में बने रहिहा कंटिन्यू संगवारी हो। का का करे हंव, सुबह के क्लिप डाले हंव, चला आगे वीडियो में बने रहिहा संगवारी हो। अभी स्टार्ट करे हंव ब्लॉग वीडियो बना के 10:47, और सुबह के क्लिप बनाए रहे तेला डालहूँ संगवारी हो। अभी तुमन के स्वागत करत हंव कहि देवा। त आज के ब्लॉग वीडियो में बने रहिहा कंटिन्यू, और कैसे लगथे कमेंट करके जरूर बताए करा संगवारी हो, ताकि महू ला अच्छा लगथे बनाए म। आप मन कमेंट नहीं करा मोर ब्लॉग वीडियो म, अच्छा अच्छा कमेंट करता त अउ अच्छा से महू ला, यानी के परिवार के मन देखथे त बोलथे के वीडियो बनात रथे, एला ज़्यादा सपोर्ट नहीं करे कोई, ऐसे कहि देथे संगवारी हो। त आप मन सपोर्ट करा, ताकि महू ह अउ अच्छा अच्छा ब्लॉग वीडियो बना सकंव। त संगवारी हो, थोड़ा हिचकिचाहट होथे मोला बात करे म, लेकिन कैसे लगथे कमेंट करे करा, अउ मया दुलार देवा संगवारी हो। त तो अच्छा अच्छा ब्लॉग वीडियो बनाहा, ऐसे म तुमन आप मन कमेंट नहीं करे करा, और रोज ब्लॉग वीडियो डालत हंव, ओला देखा, मया दुलार देवा संगवारी हो। त चलो लगे आगे वीडियो में संगवारी हो, बने रहो वीडियो में। ओ, मैं बनात हंव दे चाय, ए मेर दूध ला चढ़ा रहे हंव चाय बना के संगवारी हो, लेकिन ये का कांड होगे फेर देखा आप मन, गरम करे हंव त एमा गरम करे के बाद शक्कर डाले हंव, फिर भी फट गे। अब एला ऐसी खाबो, खुजरी जैसे, यानी के अब वो चाय तो नहीं बन सके। अम्मा के लिए बनात हंव चाय। जगा ना त अम्मा, बड़े दादू ला काटार देव तोर चाय ला तो। और दूध ह तो फट गे। कुछु नहीं डाल रहे हंव, गरम करे के बाद शक्कर डाले हंव तब वो फट गे। पानी डाला है। डेयरी वाले मन बहुत ज़्यादा पानी डालथे, तेकरे वजह से फटथे। ए दादू, ए दादू, उठ ना, जा ना, मैगी लेके आबे। नहीं लाहत, फिर मैं चाय ब्रेड ला खाबो ओइमे। एक ठे में हेवा वो, ये दे। का चीज? संगवारी हो, मैं बनात हंव कुछ स्पेशल नाश्ता आज। त चला देखात हंव आप मन ला का बनात हंव तेला। संगवारी हो, एदे कटिंग कर चुके हंव। टेस्टी टेस्टी नाश्ता बनाना हे आज मोला, इप्पी नूडल। आज के नाश्ता में बने हे संगवारी हो, ए दूध ह फिर से फट गे, तेला मैं गुड़ डाल के चुरोत हंव, त खाबो खुजरी बना के। अब तेल डाल चुके हंव। त आज के ब्लॉग वीडियो में बने रहिहा संगवारी कंटिन्यू। त चलो बनाए के बाद मिलथंव, एक हाथ से नहीं बने संगवारी हो। संगवारी हो, कोन कोन ला मैगी देख के लालच लगिस हे कमेंट। त संगवारी हो, ए मेर मैं बनात रहे हंव मैगी ला, त तुमन ला दिखात रहे दे, खोल के रख डरे रहे प्लेट म संगवारी हो। त चला बने रहा वीडियो म। अउ ए मेर वॉइस ओवर एकर ले करत हंव संगवारी हो, काबर कि वो वीडियो हे, यानी कि बनात रहे ना, किचन के बहुत ज़्यादा आवाज आत रही, झरझर झरझर, ओकर वजह से। ते दे बनात हंव संगवारी हो। संगवारी हो, एदे मैगी बन के तैयार हो गे। चल अब खाथन मैगी ला। आवा खावा तुहू मन, नेवता हे तुमन ला। कोन कोन ला पसंद हे कमेंट करके बताहा। चलो अब खाए के बाद मिलथन संगवारी हो, बने रहिहा ब्लॉग वीडियो में कंटिन्यू। त संगवारी हो, एदे मैगी ला चुके हवं, सोफा में रखे हवं संगवारी हो खाए बर। एदे आप मन ला दिखात हवं, खाहूँ मैं ह कहिके, टेस्टी हे, बने हे कहिके दिखात हवं संगवारी हो। आप मन ला मैगी पसंद हेवय, कमेंट करके बताहा। अउ चला बने रहा आज के ब्लॉग वीडियो में संगवारी। ए मेर खात रहे संगवारी हो, मैगी ल खाए के बाद खुजरी खात रहे हवं, जेला बोलथन पेउस के। त ये पेउस नो हे संगवारी हो, दूध म शक्कर डालें त फिर ओहे हो गिस, चाय बनात रहे त फट गिस हे, ओकर वजह से फिर ओला गुड़ डाल के बना दिए रहे हवं। ए मेर मोर लइका खाथे सुबह ले आइसक्रीम, तो लेके आ रहिस ओकर पापा ह, गली में रहिथे तेन वाला आइसक्रीम संगवारी हो, आजकल घूमथे, ते कटोरी में रख के खात रहिस हे। संगवारी हो, मैं बनाहा अभी बंधा आलू अउ भांटा के सब्जी बनाहा संगवारी हो अभी। त आज के ब्लॉग वीडियो ला देखा संगवारी हो, मया दुलार देहा अउ लाइक शेयर सब्सक्राइब कर दे करा संगवारी हो, नया संगवारी मन। चल मोर बेटा बलात संगवारी हो, जात हवं मैं ह अउ खाना सब्जी बनाहा।